बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आजकल सोशल मीडिया में एक बहुत ज़्यादा जो चीज़ वायरल हो रही है वो हो रही है कि एक बैरूनी मुल्क से एक सर्वे हुआ है जो पीटीआई है, वो पाकिस्तान की सबसे बड़ी जमात और पूरी दुनिया में वो टॉप 10 या 10वें नंबर पे है। इस सर्वे को लेके बहुत ज़्यादा बहस शुरू हो गई और बहस करने वाले कौन है? यकीनन जो मुकाबले में होते हैं। जो मुकाबले में नहीं होते वो तो बहस नहीं करते, और बहस करने वाले हैं तहरीक लब्बैक के कारकुन ट्विटर के ऊपर वगैरह। वो ये बार बार साबित करने की कोशिश कर रहे हैं कि भाई ये सर्वे ठीक नहीं था, सर्वे कैसे होते हैं, ये जो सर्वे करने वाला अदारा या जो कंपनी है इसका कोई अच्छा रिकॉर्ड नहीं है, बरकब जो भी कुछ कह रहे हैं। मेरी तहरीक लब्बैक के दोस्तों से गुजारिश है कि अगर आप जो भी कंपनी, जो लोग भी सर्वे कर रहे हैं, उनका अपना बयान लेके आ जाएं कि भाई ये जो हमने सर्वे किया है ये बदनीयती पे मबनी था, तो क्या पीटीआई के सपोर्टर इसको मान जाएंगे? नहीं मानेंगे। वो तो कहेंगे बस यही है कि इमरान खान पहले नंबर पे और दुनिया के 10वें नंबर पे हैं। तो मजा तो तब आता है कि उनको कहें कि आप 10वें नंबर पे हैं दुनिया में, पाकिस्तान के पहले नंबर पे हैं। पहले नंबर होने के बावजूद भी आप उनको चुप करा दें, उनका मुंह बंद करा दें, तब मजा है। जैसा कि कहते हैं ना, घर में घुस के मारना, घर में घुस के मारने का मजा भी कुछ अलग है। अब मुकाबले में तहरीक लब्बैक के कारकुन है। तहरीक लब्बैक कितने नंबर पे है? हम पूरी दुनिया को छोड़ दो, पाकिस्तान की बात करते हैं, हम पाकिस्तानी हैं। तहरीक लब्बैक कितने नंबर पे है नाज़रीन, इसके ऊपर आज बात करते हैं। सबसे पहले मेरी गुजारिश है जितने भी पीटीआई के सपोर्टर हैं कि आप दुनिया में टॉप 10 में हैं, ठीक है, हम मानते हैं। आप पाकिस्तान की पहली सबसे बड़ी जमात है, कोई शक नहीं है। हकीकत में आप सबसे बड़ी जमात है, कोई शक भी नहीं है, आप ठीक हैं। क्या किसी लीडर की, और साद रिज़वी कितने नंबर पे है, तहरीक लब्बैक कितने नंबर पे है, वो भी आप लोगों के सामने रखता हूं। सबसे पहली बात यह है कि किसी भी लीडर की सबसे पॉपुलर होना क्या उसकी कामयाबी है, या किसी भी लीडर की वोट बैंक काफी होता है उसके लिए, या उसकी पॉपुलैरिटी उसके लिए काफी होती है? सब इस चीज के ऊपर नाज़रीन बात करेंगे। नाज़रीन सबसे पहले देखते हैं पाकिस्तान में सबसे बड़ी पीटीआई जमात है, कोई शक नहीं है। दूसरे नंबर पे तहरीक लब्बैक है। ग्राउंड लेवल पे देखा जाए तो नून लीग, पीपल पार्टी सब पीछे हैं। ये तो मुखालफिन भी मानते हैं, साहबी भी मानते हैं कि ग्राउंड के ऊपर सबसे ज्यादा जो पॉपुलैरिटी है वो पीटीआई के बाद है, वो तहरीक लब्बैक की है, इसमें कोई शक नहीं है। लेकिन तहरीक लब्बैक किसी नंबर में नहीं आती, क्यों नहीं आती? नाज़रीन सबसे पहले तो ये सोचो कि इमरान खान को कुछ फैक्ट के ऊपर बात करें ना, इंसाफ से बात करें ना। इस मेरे सवालों का जवाब आप पीटीआई वाले दे देंगे, फिर हम मान जाएंगे कि भाई ठीक है। मुकाबला हो तो फिर बराबर का होना चाहिए ना। इमरान खान को सियासत में कितना अरसा हो गया? 26 साल हो गए, 27 साल हो गए। ये एडवांटेज हो गया पीटीआई को। तहरीक लब्बैक को कितना हो गया? 6-7 साल हो गए। नंबर 2, इमरान खान सियासत में आने से पहले एक पॉपुलर शख्स थे, एक खिलाड़ी था जिसकी एक अपनी फॉलोइंग थी, और वो ऐसी फॉलोइंग होती है, वो ये नहीं देखते कोई अच्छा है कोई बुरा है, क्योंकि वो कहता है बस ये हमारा हीरो है। ये दूसरे नंबर की एडवांटेज है पीटीआई को, बिल्कुल हम मानते हैं। तीसरे नंबर पे एस्टेब्लिशमेंट का भरपूर साथ था इमरान खान को, ये भी इमरान खान की एडवांटेज है। उसके अलावा बैरूनी लोग, यानी बैरूनी जो कुव्वतें हैं, जो इमरान खान को यूनिवर्सिटी में वो पढ़ता था, या लेक्चरर था, या कुछ भी था, या खिलाड़ी था, या वो कमेंट्री करता था, यानी कि फेमस शख्स था, वो भी उसको सपोर्ट है, वो भी कभी ट्वीट कर देते हैं, बयान कर देते हैं, जो इमरान खान को काफी फायदा पहुंचा। चौथे नंबर पे वो फलाई काम करने वाला शख्स था, शौकत खानम उसने बनाया, नमल यूनिवर्सिटी उसने बनाई, ये भी इमरान खान को। ये सब कुछ होने के बावजूद 36 साल उसने लगाए, और आज वो जिस मकाम पर है तो बिल्कुल वो पहले नंबर पे है, पाकिस्तान में पहले नंबर पे है। साद रिज़वी साहब या तहरीक लब्बैक को टोटल कितने अरसा हुआ? 7 साल हुए। इस पार्टी से पहले अल्लामा खादिम हसन रिज़वी रहमतुल्लाह अलैह को कोई जानता भी नहीं था। वो एक आम मामूली सा एक मौलवी था। बयानिया आप देख लो, इमरान खान का मजबूत है या साद रिज़वी साहब या तहरीक लब्बैक का मजबूत है? इमरान खान को कितनी बैक सपोर्ट होने के बावजूद, 26 साल लगाने के बावजूद, आज वो कहां खड़ा है? जेल के अंदर खड़ा है।
اتنی بڑی پاپولرٹی ہونے کے باوجود کوئی ان کو الیکشن میں نہیں لے کے جا رہا ہے. کیا فائدہ اس پاپولرٹی کا؟ کیا فائدہ اس ووٹ کا؟ ووٹ کافی نہیں ہوتا ہے کسی لیڈر کو کامیابی دلانے کے لیے. فالوئنگ صرف کام نہیں ہوتی ہے. آپ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے دور میں دیکھو نا ووٹ میں اگر میں ایک لیڈر ہوں, میرے پیچھے لوگ کھڑے ہیں, تو وہ صرف ووٹ کے لیے نہیں ہوتے ہیں. ووٹ کے لیے ہو, جنگ کا میدان ہو, یا کہیں بھی اگر ان ضرورت پڑے تو آدمی کہتا ہے کہ یار میرے جو فالوور ہیں, جو میرے ووٹر ہیں, وہ میری بیک میں کھڑے ہیں. اگر نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے دور میں دیکھ لو, جتنی بھی جنگیں ہوئے ہیں تو جو کفار تھے وہ مسلمانوں کے نسبت میں ڈبل ٹرپل تھے, لیکن مسلمان بہت کم تھے اور کامیابی مسلمانوں کو ہوئی ہے. کیونکہ غیرت ہونا, بہادری ہونا, دلیری ہونا بھی ضروری ہوتا ہے. اگر آج پاکستان کی پہلے نمبر کی پی ٹی آئی جماعت ہے تو اس کا کچھ فائدہ ہے, کچھ اس کو فائدہ پہنچ رہا ہے, کارکن کیا فائدہ پہنچا رہے ہیں, یا لیڈر ان سے فائدہ اٹھا رہا ہے؟ اتنی پاپولرٹی ہونے کے باوجود اس نے کیا فائدہ اٹھایا؟ آپ کو دلدل میں پھنسا دیا, بلکہ ختم کر دیا. اگر جو آزادی پی ٹی آئی کو ملی, جیسا کہ سوشل میڈیا کے اوپر, مین سٹریم میڈیا کے اوپر پورے صحافی حضراتوں نے, اسٹیبلشمنٹ نے, ہر ادارے نے, میڈیا نے جس طرح عمران خان کو سپورٹ کیا, صرف 1 مہینہ سعد رضوی کو سپورٹ کریں, صرف 1 مہینہ تحریک لبیک کو سپورٹ کریں. اگر جو عمران خان کو 26 سال میں ایک ناکارہ, ایک یہ کیا کہہ سکتے ہیں, یعنی کہ بے مقصد, بے معنی, ٹھیک ہے نا, ایک بوزدلوں کی جو اس نے فوج خرید کیا ہے, جو ایک اس نے بوزدل قسم کے اپنے فالوور بنایا ہے 27 سال میں, صرف ایک سال آپ سعد رضوی صاحب کو دے دیں, وہ 8 سال میں ایسی بہادر قوم تیار کرے گا, ایسی دلیر قوم تیار کرے گا جو پوری دنیا ان سے کان مارے گی, پوری دنیا اس سے خوفزدہ ہوگی. تو یہ سب پابندیاں ہونے کے باوجود بھی جو صرف اپنے بل بوتے پہ, صرف اپنے پیور خالص بیانیے سے 60 سال میں وہ دوسرے نمبر پہ پاکستان میں آ گیا ہے, تو آگے دیکھو اگر جس طرح عمران خان کو ایک لیول پلینگ فیلڈ ملا, اس طرح اگر سعد رضوی صاحب کو مل جائے تو سعد رضوی صاحب پوری دنیا کے 10ویں نمبر پہ نہیں آئے گا, پہلے نمبر پہ آئے گا. پاکستان میں تو خیر اس کا مقابلہ کرنے والا کوئی ہوگا بھی نہیں. تو ایسے ناظرین یہ خوش ہونا کہ یہ پاکستان کی سب سے بڑی جماعت ہے, ہونے تو کیا فرق پڑتا ہے, کوئی فرق نہیں پڑتا ہے. دنیا کی 10ویں نمبر پہ ہے, ہونے دو. لیکن ہے کہ کچھ فائدہ بھی پہنچا رہے ہیں پاکستان کو, جو اپنے لیڈر کو کوئی زیرو فائدہ پہنچا رہے ہیں, بالکل کوئی فائدہ نہیں پہنچا رہے. تو لہٰذا اس بحث میں نہیں پڑنا چاہیے. اس ٹائم اگر سعد رضوی صاحب جتنے بھی نمبر پہ ہیں کوئی فرق نہیں پڑتا ہے, لیکن پاکستان کی اسٹیبلشمنٹ خوفزدہ ہے, پاکستان کے ادارے خوفزدہ ہیں, پاکستان کی میڈیا خوفزدہ ہے, بیرونی طاقتیں خوفزدہ ہیں, لبرل خوفزدہ ہے, ہر وہ ملک خوفزدہ ہے کہ جو اسلام کا دشمن ہے. یہی سب سے بڑی کامیابی ہے, فگر کوئی میں نے نہیں رکھتے. رب پروردگار سے یہی دعا ہے, اللہ تعالیٰ ہر آدمی کو حق ساتھ سننے کی اور اس کے ساتھ کھڑے ہونے کی توفیق عطا فرمائے. اللہ حافظ.